बिहाव के सीजन आ गे। बिहाव गे रहूं टिकान में। हाँ? साले पैकिंग तो अइसे हे, लुगरा, बिहाव के लुगरा भाई, वाह, पैकिंग तो जबरदस्त हे भाई। जाने माने 1000 के लुगरा हे। या, कमीज ल कपड़ा के देख भाई, वाह, क्या डब्बा पैकिंग हे भाई। हजार हजार के हरे। फेर कोई इज्जते नहीं हे साले। ये बिहाव लुगरा, अब बिहाव कमीज कपड़ा, साले कोई इज्जत नहीं हे। मजा तो नहीं मिल रहा है साले। ये घर ले वो घर, ये घर ले वो घर। जबरदस्त घूमथे, मतलब गांव घूमे के मजा तो दोनों कोई हे। जेती जाबे तेती। फेर एक बात हे, नहीं बन घर के होय न घाट के रे भाई। अरे कोई इज्जत नहीं हे जी, कर मत बिहाव के लुगरा कमीज के। कुकुर गत हो जाथे साले, कुकुर गत। इकर अलमारी में, उकर अलमारी में, ये अलमारी में देखबे, ये गांव, ओ गांव, इकर घर, उकर घर। कोई इज्जत नहीं हे साले यार। नहीं कोई पहिरे, न कुछ काम में आए, न खरिया गोड़ी तक काम नहीं आए। बस घूमत रथे, ये कर ले, ये घर, वो घर, ये अलमारी, वो अलमारी में। फेर ना, देवारी आथे, देवारी। हाँ। देवारी आथे, बरदिहा घर पाए जाथे मन। साले विचित्र कहानी इकरो मन के। बिहाव के लुगरा, बिहाव के कुर्ता कमीज। कोई छट्ठी घर जाए रथे, कभी छट्ठी घर पाए जाथे। झन पूछ भैया, झन पूछ। पैकिंग तो 1000 रुपया से कम नहीं दिखे भैया। और मैं पूरा खतम कर पाए। अरे भैया, देव तो बने असन देव कथों जी, कम से कम पहिरे काम आए, इकरो सम्मान बढ़ जाए। का मतलब साले ये, न तोर होय, न मोर होय, मत करो घर। चलो भाई, मोला लगत नहीं है, ज्यादा हो गया।